ಕನೆಕ್ಟ್ ಡಿಸ್ಕನೆಕ್ಟ್ ಅಂಡ್ ಐಕೆ ಹ್ಯಾಂಗೆ ಕೂಡ ಬರ್ತೀನಿ ಬೇಗ ಬೇಗ ಬಲ್ಲಿ ಲೈವ್ಗೆ. ಹಾಯ್, ಬೇಗ ಬೇಗ ಬಲೆ ಲೈವ್ಗೆ ಪಾತಿರ್ಗ. ನಮಸ್ತೆ ಎಲ್ರಿಗೂ, ಎಲ್ಲ ನನ್ನ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸಿಗೆ ಲೈವಿಗೆ ಬನ್ನಿ. ಹಾಗೆಯೇ ಯಾರೆಲ್ಲ ವಾಚ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ ಈ ವಿಡಿಯೋನ ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಹೋಗಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಯಾವಾಗಲೂ ಲೈವಿಗೆ ಬರ್ತಾ ಇರ್ತೇನೆ. ಸೊ ಲೈವಲ್ಲಿ ನಾವು ಮಾತಾಡ್ಬೋದು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ. ನನ್ನ ವಿಡಿಯೋ ಬ್ಲಾಗ್ಸ್ ಎಲ್ಲ ತುಳುವಲ್ಲಿ ಆಗಿದ್ದರಿಂದಾಗಿ ನನಗೆ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಇನ್ನು ಅಂದರೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡ್ತೇನೆ. ಸದ್ಯದಲ್ಲಿ ಈಗ ನನಗೆ ಕನ್ನಡ ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಸೊ ಅದಕ್ಕಾಗಿ ತುಳು ಲೈವಲ್ಲೆಲ್ಲ ನಾವು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ಬೋದು. ಸೊ ಬೇಗ ಬೇಗ ಲೈವಿಗೆ ಬನ್ನಿ. ಮಿಡ್ಲಲ್ಲಿ ಸ್ಟ್ರಕ್ ಆಯಿತು ನಂದು ಲೈವ್, ಹಾಗೆ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಬಂದದ್ದು ಲೈವಿಗೆ. ನೋಡುವ ಯಾರೆಲ್ಲ ಬರ್ತಾರೆ ಲೈವಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಅಂತ. ಹಾಯ್, Sonu Kushatra. Hi, how are you? I am fine. What about you? Where are you from? I am from Gurupura. I don't know. Huh? Kyao. Good as usual. Okay. You're from? You're looking pretty. Thank you. कोई भी नए व्यूअर्स है तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करो। और ये जो लाइव में आप लोग बात भी कर सकते हो, इसमें लाइव में कोई भी हिंदी वाले हैं तो भी बात कर सकते हैं। मेरा जो यूट्यूब का नाम है माई कुटुंबा यूट्यूब चैनल, जाके सपोर्ट करो। उसमें मैंने ज़्यादातर व्लॉग्स वीडियोस डाला है, तो आप लोग देख सकते हो उसे। सोनू, मुझे हिंदी भी आती है। ओ ठीक है, आप हिंदी में भी बात कर सकते हो मुझसे। आप कहाँ से हो? आई एम फ्रॉम जयपुर। ओके। यहाँ पर अभी ये सब्जियाँ सब बेच रहे हैं, मतलब उसका साउंड यहाँ तक आ रहा है मुझे। सैविरो सैविरो सियो। I can't understand your language, what you are saying. आप भी खरीद लो, हमारे घर पे है अभी फ़िलहाल।
बहुत कुछ सब्जियां हैं, तो हम नहीं चाहते खरीदना। सभी मेरे व्यूअर्स के लिए थैंक यू सो मच। लाइव में जुड़े हुए सभी मेरे व्यूअर्स को आप लोग जल्दी मेरे यूट्यूब चैनल जाकर सपोर्ट करो। अभी सब्जियां सस्ती मिलती है, सुबह महंगी मिलती है। ओ, वो तो सही है। सुबह में सभी लोग क्या है, ज़्यादा रेट में उसको बेचते हैं। अभी सस्ते में मिलते हैं, मतलब वो कहाँ पर भी वो लोग मतलब मेला लगाया होगा शायद, तो यहाँ पर आकर ये लोग बेच देते हैं। शाम के टाइम में घर जाते थे संदर्भ में। जयपुर में बारिश है क्या वहाँ पर? इधर तो नहीं है बारिश। त्रिपुरा की स्पेशलिटी क्या है, क्या क्या है? त्रिपुरा, हम कर्नाटक से हैं। यहाँ बिल्कुल नहीं बारिश। हाँ। ओके, सॉरी, आई हर्ड त्रिपुरा। त्रिपुरा नहीं, हम लोग कर्नाटक से हैं। कर्नाटक में मैंगलोर, आपको पता होगा। बैंगलोर नहीं, मैंगलोर। हाँ, यस, मैंगलोर, पता होगा आपको। मैंगलोर में हम लोग हैं। ब्यूटीफुल प्लेस टू विज़िट, बहुत अच्छा जगह है यहाँ पर। ज़्यादातर टेम्पल आपको दिखाई पड़ेगा यहाँ पर, और बीच सब है। तो मुझे भी वहाँ लोकल लैंग्वेज बोलनी पड़ेगी? नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं। अगर आप यहाँ पर कौन सा भी अच्छा प्लेस विज़िट करना चाहते हो, तो आप यहाँ आकर भी आप हिंदी से बात कर सकते हो, क्योंकि यहाँ के लोग एक्सेप्ट करते हैं हिंदी बोलने वालों से, हिंदी में ही बात करते हैं। तो इसलिए आप ऐसा कुछ नहीं है, यहाँ आकर बात कर सकते हैं। अगर आपको हमारे यहाँ के लैंग्वेज अच्छा लगता है बात करना, तो आप भी ट्राई कर सकते हैं। साउथ के लोग हिंदी क्यों नहीं बोलना चाहते? हमारे जो मैंगलोर है, मैंगलोर में कन्नड़ा हम बोलते हैं, तो इसलिए कन्नड़ा नहीं, तुलु, ज़्यादा तुलु ही बात करते हैं। तो इसलिए ये लोग हिंदी बोलते नहीं, ऐसा तो नहीं बताते। तुलु के यहाँ पर आप लोग आए तो ज़्यादातर जो भी है, मतलब नॉर्थ के जो भी आएंगे उनसे हिंदी में ही बात करेंगे। अगर उनको तुलु नहीं आता तो वो लोग ज़बरदस्ती में तुलु में नहीं बात करते, हिंदी में ही बात करते। तो इसलिए यहाँ पर ऐसा कुछ नहीं है, लैंग्वेज में हिंदी में नहीं बात करते, ऐसा नहीं है। आप आए हैं क्या कर्नाटक में या मैंगलोर में? माई फेवरेट फूड इज़ डोसा। ओके। हाँ, यहाँ पर डोसा, मसाला डोसा है।
नीर डोसा है, नीर डोसा फेमस है मैंगलोर का। आपने ट्राई किया? चिन्नी डोसा, चीनी डोसा पता नहीं मुझे। जिन्नी डोसा यहाँ पर तो नहीं मिलता। आपके वहाँ पर क्या स्पेशल है आपके गांव में? दाल बाटी चूरमा, ओके। मैंने व्लॉग में देखा है चीनी डोसा। नीर डोसा तो है हमारे गांव में, चीनी डोसा मुझे भी नहीं पता। हमारे यहाँ पर ಏನ ಇನಿ ಎಕಡ್ ದಾದ ಇನಿ ಪಂಡ ದಾದನ ಗೊತ್ತುಜಿ ಅಡಿಗೆ ಸ್ಟಕ್ ಕಾಣೆ ಐಕೆ ಅನ್ ಕೂಡ ಬತ್ತೀನಿ. आपके वहाँ पर कौन सी आपने बताया? अम, दाल बाटी चूरमा, ओके। दाल बाटी चूरमा कैसा होता है वो? मोखा, हेलो लेट, हेलो रेठार्ड। अब आप लोग ऐसी लैंग्वेज में बात करोगे तो कैसे समझ में समझेंगे हम? मतलब यहाँ पर मेरा जो यूट्यूब चैनल है वो मैं तुलु में ही कर रही हूँ वीडियो सब। और लाइव जो है मैं कौन सा भी लैंग्वेज में यहाँ पर तैयार हूँ बात करने के लिए। तो इसलिए मैं लाइव में आपसे मतलब ज़बरदस्ती नहीं कर रही हूँ कि आप ही तुलु में बात करो। तो इसलिए आप लोग हिंदी में बात कर सकते जो जो जिसको नहीं आता। आप करते हो क्या हो? मैं एक लेक्चर हूँ, मैं भी एक हिंदी लेक्चर हूँ। आप क्या करते हो? आपकी हिंदी बहुत ज़बरदस्त है। वही तो हिंदी लेक्चर होने के वजह से। ओके, आपके टाइल्स का बिजनेस है, गुड। बट वो आपका साउथ का एक्सेंट बहुत अच्छा लगता है, सही है ना? यहाँ के जो हिंदी का एक्सेंट ही अलग है, आप लोगों का कुछ अलग, क्योंकि आप लोग ज़्यादा स्पीड में बोल देते हो। हमारे यहाँ का कुछ डिफरेंट होता है, मतलब स्पीड में हम नहीं बोल पाते उतना स्पीड। दीपिका फ्रॉम चेन्नई एक्सप्रेस। बिल्कुल वैसा ही है। दीपिका जो पड़कोने वो जो चेन्नई एक्सप्रेस में बात करती है ना, वैसा ही हमारा भी। और दीपिका भी हमारे मैंगलोर से है वो। आपको देखकर मुझे श्रीदेवी की याद आती है विद कमला हसन। ओके ओके। मतलब इसमें क्या है श्रीदेवी और कमला हसन?
जो भी नए व्यूवर्स हैं आप लोग बात करो और ಏರ್ ಮಾತಪ್ಪ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಆದಿತ್ತರಣ ಪಾತಿರಲಿ ಯಾರೆಲ್ಲ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಆಗಿದ್ರೆ ಕೂಡ ಮಾತಾಡ್ಬೋದು ನೀವು आपके लुक से ओके थैंक यू उन दोनों का मिक्सचर है मेरे लुक में आपके पीछे कोकोनट का ट्री पूरा साउथ का व्यू सही है ना यहाँ पर कोकोनट ज़्यादा कल्टीवेट करते हैं देखो हमारे यहाँ के व्यू बहुत अच्छा है कितना प्राइस हो है नॉर्मल कोकोनट का यहाँ पर मुझे उतना तो उसके बारे में जानकारी नहीं है क्योंकि हमारे यहाँ पर कोकोनट है ना तो इसलिए हम लोग यहाँ का ही यूज़ करते हैं दुकान में लेकर नहीं आते शायद एक कोकोनट के लिए मेरे मतलब मुझे कितना पता है वो मैं उतना बताती हूँ एक कोकोनट के लिए शायद 40-50 ऐसा होगा 40 शायद आपके वहाँ पर टेंडर कोकोनट जो है ना वो हमारे यहाँ पर 50 रुपीज़ में लेते हैं 50-60 में आपके वहाँ पर गौतम नायक 60 ओके हाँ बराबर है ना टेंडर कोकोनट उतना है आपके वहाँ पर आर यू मैरिड नो जो भी नए व्यूअर्स हैं सभी को हाय हेलो ऑर्गेनिक कोकोनट नहीं होता है हमारे यहाँ ओके गौतम दादा किसी ने मैसेज डिलीट किया वो मेरा स्टूडेंट ही है शेखर हाय सुपर हाय हाय मिगदाई जक्केपन केले मैम ಅವೇ ಗೊತ್ತು ಪಣ ನಮ್ಮ ಊರು ಇಂಚಿದ ಬಗ್ಗೆ ಕೇಂದ್ರೆ ವೆಂಡ मोला डाउट मुल्प बत मार रहे उन्डान टीचर को देख सब भाग जाते हैं वो ज़माना तो बदल गया सर अभी तो टीचर्स को देखकर कोई भी भागने वाले नहीं है ऐसा स्टूडेंट मतलब अभी टीचर्स सब फ्रेंडली है तो इसलिए कोई भी भागते नहीं जो भी नए व्यूवर्स हैं बात करो और सब्सक्राइब करो वो तो पता नहीं भुजंग शिटिकार हाय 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 सर हाय
ಹಾಯ್, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪ್ಲೇ, ಬೇಗ ಬೇಗ ಪೋದು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪ್ಲೇ. आपके स्कूल में होते तो यू आर फ्रॉम, आई एम फ्रॉम मैंगलोर, कुडला. ಸೂಪರ್, ಹಾಯ್, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕರು, ಬೇಗ ಬೇಗ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಲಿ. ಯಾರೆಲ್ಲ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಆಗಿದ್ದರೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಮಾತಾಡುವ ನಮ್ಮ ಲೈವಲ್ಲಿ. ಹಾಗೆಯೇ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ. ತುಂಬ ನಾನು ಏನು ब्लॉग्स, वीडियोज़, चैलेंजिंग वीडियो वाला हाकिदेने, आप लोग वो भी देख सकते हो. बहुत सारा ब्लॉग्स वीडियोस मैंने डाला है. और क्या, एक नया ब्लॉग भी आएगा नेक्स्ट. मैं एक चैलेंजिंग वीडियो जो करने के लिए मैंने सोचा है, तो देखेंगे अगले नेक्स्ट आएगा वो भी. तो सपोर्ट चाहिए आप सभी का. क्या बोल रहे हो वो समझ में नहीं आ रहा है, लेकिन सुन के बहुत अच्छा लग रहा है. ओके, हमारा लैंग्वेज सुनने में बहुत अच्छा है. मतलब मैं बात कर रही हूँ तुलु और कन्नड़ा और हिंदी, ये 3 लैंग्वेज में मैं आप लोगों को सभी को बता रही हूँ कि मेरा चैनल है, मैंने ये सब ब्लॉग वीडियो डाला है, आप लोग देखो, सपोर्ट करो बोलकर. सबको अपनी लैंग्वेज पसंद होते हैं, वो तो सही है. सभी को अपना अपना लैंग्वेज के बारे में इमोशन है, प्रेम है. अगर हम दूसरे लैंग्वेज के बारे में बताएं तो वो गुस्से में हमें रिप्लाई करते हैं, वो भी बताएं. लेकिन ये है कि हम एक भारत के लोग होने की वजह से हमें सभी लैंग्वेज को भी अपनाना चाहिए. अभी दूसरे जो भी लैंग्वेज है तो उसको हम ये नहीं करना है कि इस लैंग्वेज से मैं बात नहीं कर सकता तो इसलिए उस लोगों को मैं पसंद नहीं करता, ऐसा कुछ नहीं. सभी लैंग्वेज एक ही है, सभी लैंग्वेज को हम अपनाना चाहिए, क्योंकि ये हमारा भारत की भाषा है ना. जैसे मुझे मारवाड़ी लैंग्वेज, ವಾ ವೀರ್ ಕುಡ್ಲದಾರ ನೈಸ್ ಅಂದು ನಮ್ಮ ಕುಡ್ಲದಾರ ಎನ್ನ ಲೈವ್ ನಿಕುಲು ವ್ಲಾಗ್ಸ್ ಮಾತ ತುದೀತರಣ ಗೊತ್ತಾವು. ಎನ್ನ ಮಾತ ವ್ಲಾಗ್ಲ ತುಳುಟ್ಟೆ ಉಂಡು. ओके, आप मारवाड़ी में बात करते हैं, जयपुर में. ओके, टेक केयर. सी यू नेक्स्ट टाइम. ओके, बाय बाय आपको. आपसे मिलकर बहुत अच्छा लगा, आपसे मैंने बात किया. नेक्स्ट टाइम व्लॉग हम आएंगे नेक्स्ट कल. गौतम मैम चौथिगे इर्ನ ಒಂಜಿ ಪಿಲಿ ಉಂಡ ಪಿಲಿ ಎಂಜಿನ ನವ ಪಿಲಿಯ ಸಮತ ಪಾಡು ಜವೆ ಗೌತಮ್ ಎನ್ ಬತ್ತಡ ವ್ಲಾಗ್ ಒಂಜಿ ಮನ್ಪೊಲಿ ಅತೆ ಈ ಸಲ ಚೌತಿ ಎಂಕ್ ಗಮ್ಮತ್ತಿಚ್ಚಿ. ಮೋನಿಶಾ, ಹಾಯ್ ಮೋನಿಶಾ. ಕಾರುಣ್ಯ, ಹಾಯ್, ಹೌ ಆರ್ ಯು ಕಾರುಣ್ಯ, ಹೇಗಿದ್ದೀರಾ? ಆಯಿತಾ ಊಟ ಎಲ್ಲ? ಸಾರಿ, ಊಟ ಅಲ್ಲ, ಚಹಾ ಆಯಿತಾ ಅಂತ ಕೇಳಬೇಕು ನಾನು. सोनू, आपसे मिलकर बहुत अच्छा लगा. आप आज लाइव में आकर आप आपके जगह के बारे में बात किया और हमारे जगह के बारे में आपने पूछा, तो थैंक यू. आप लाइव में आकर बात किया तो इसलिए. तेजस्वी कुलाल तेजू, ओ अक्कवरे. हाँ तेजू, ఏం చొల్లవక్క?
ಪ್ರಕ್ಷಾ ಹಾಯ್ ಅಕ್ಕ. ಹಾಯ್ ಪ್ರಕ್ಷಾ ಅಂಡ ಚಾಪರಿಯಾನ ಗೌತಮ್ನ ಪ್ರಿಪರೇಷನ್ ಆವೊಂದುಂಡ ಅಲ್ಪ ಚೌತಿಗೆ ಪೋಯನ ಕಾಲೇಜಿಗೆ. ಟೀಚರ್ ಬಲೆ ದುಬೈಗೆ. ಓಕೆ ಓಕೆ ವರ್ಕಾ. ಹಾಂ ಮ್ಯಾಮ್ ಹೇಗಿದ್ದೀರಾ? ನಾನು ಸೂಪರ್. ನೀವು ಹೇಗಿದ್ದೀರಾ? ಮತ್ತು ಹೇಗಾಗ್ತಿದೆ ಈಗ ನಿಮ್ಮದು ಫೈನಲ್ ಇಯರ್ ಮುಗೀತು, ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ? ತೇಜ್ ಹಬೀಬಿ ಕಮ್ ಟು ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್. ಈ ರಾಹುಲ್ ಕುಲ ಒಂದು ಹಬೀಬಿ ಬಂದ್ಬಿಡ್ಚಿ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ಬಲೆ ಚೌತಿಗೆ ಬಲೆ ತೇಜು. ಪ್ಲ್ಯಾನಿಂಗ್ ಟು ಡೂ MBA. ಓಕೆ ಗುಡ್ ಲಕ್ ಎಡ್ಡವಾಡ್. MBA ಗೆಡ್ಡ ಸ್ಕೋಪ್ ಉಂಡು ಮಲ್ಪೆ ಮಲ್ಪೆ. ಹಾಯ್ ಹಾಯ್. ಓಕೆ ಲೈವ್ ಹಿಡಿಪುನಕ್ಲು ಮಾತೆಲ್ಲ ವರ ಚೆಕ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಎನ್ನ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಂದರ ಇಜ್ಜಾನ್. ಹಾಯ್ ಬೊಕ ಚಾರ್ಣ ಮಾತೇರ್ನಲ್ಲ. ಓ ಮಾತ ವರನ್ನೇ ಬಲ್ತೇರು ಮಾರೆ, ವರನ್ನೇ ಬರ್ಪೇರು ವರವಾನೇ ಪೋಪೇರು ಲೈವ್ ಬಿಡ್ತು ಆಂಡ್ ಮುಗಿಯರೆ ಯಾನ್ಲ ಲೈವ್ ಮುಗಿಪಾವನು. ಸೊ ಆಯ್ನಾತ್ ಬೇಗ ಬೇಗ ಬರ್ತದೆ ಪಾತೇರ್ಲೆ ಬೊಕ್ಕ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಮಕ್ಳಿಗೆ ಬೇಗ ಬೇಗ ಪೋದು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಏನು ನಮ್ಮ ತಿಕ್ಕುನು ಎಲ್ಲದ ಲೈವ್ ಅಂಚ. ಹಾಯ್ ಮಾತ ಬಲ್ತೊಂದುಲ್ಲ ಮಾರೆ ಏರ್ನಲ್ಲಿ ಸುದ್ದಿಚ್ಚಿ ಸನ್ಸೆಟ್ ಆಂಡ್ ಇತ್ತೆ ವ್ಯೂವೇ ಬೇತೆ ಆಂಡ್ ತೋಲಿ ನಿಕಲ್ಲ.
ಏರ್ ಮಾತ ಲೈವ್ ಹಿಡಿತಾರೆ ಲೈವ್ ಹಿಡ್ ಈತ್ ಪುರ್ತು ಪಾತೇರಿಯರು ಮಾತೇರಿಗ್ಲ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್. ಟೀಚರ್ ಬಾಯಿ ಒಂತೆ ಮಾರ್ಕೆಟಿಗೆ ಪೋಯಾರೆ ಉಂಡು ಅವ ಮಾರ್ಕೆಟ್ ಪೋದುವಲೆ ಪೂರ್ವಿ ಹಾಯ್ ಹಾಯ್ ಪೂರ್ವಿ ಒಂದು ಶೇಖರ್ ಪಂಡ ಒಲ್ಪದಾರ್ ಅಂಡ ಪೂರಿನ ಚಾಪರಿಯನಾ ಡೌಟ್ ಪೂರಿ ಏನ ವ್ಯಕ್ತಿ ಅಲ್ಲಿ ಬರೀಟೇ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಎನ್ನೆಲ್ಲ ಮೂರು ಮೆಸೇಜ್ ಅವನು ಬೆಳ್ತಂಗೆ ಹಿಡ್ದು ಪಾತೇನೆ. ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಲೈವ್ಗೆ ಬರ್ತೀನಿಕ್. ಹಾಂ ಪರಿಯೇ ಅಣ್ಣ ಗೊಬ್ಬುದು ಗೊಬ್ಬರಜ್ಜೈನಿ ಇತ್ತೆ ಒಂದು ಪಂಡ ಸುರುವಾರ ಬತ್ತಿತ್ತಲ್ಲ ಇವಾಗ ಅಡೆಗಿತ್ತ ಸ್ಟಾಪ್ ಮಂತದಿತ್ತ ಕೊಡೋರೆ ಒಂದು ಲೈವ್ ಕಂಟಿನ್ಯೂ ಅಂತೀನಿ. ವರ್ಕ್ ಫ್ರಮ್ ದುಬೈ ಟೀಚರ್. ಓಕೆ ದುಬೈ ಡಿಪ್ಪು ನೀರು ಹಾಂ ದುಬೈಡು ಅಲ್ಪ ಬಿಯರ್ ದುಬೈಯ ಗೊತ್ತಿಜ್ಜಿ. ಓಕೆ ಏರ್ ಮಾತ ದುಬೈ ಹಿಡ್ದು ತೂದು ಹೆಂಗ್ ಮುಲ್ಪ ಹಾಯ್ ಪನೊಂದುಳ್ಳರ ಮಾತೆರಿಗ್ಲ ಹಾಯ್ ಅಂಚನೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ನಿಕುಲು ಲೈವ್ಗೆ ಬರ್ತದ ಪಾತೇರು ಅಂತಾರೆ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ. ದುಬೈ ಹಿಡಿತ ಬೋಲ್ಪಿಪ್ಪು ನಮ್ಮ ಮುಲ್ಪ ಫುಲ್ ಇತ್ತ ಕತ್ತಲೆ ಅವರ ಆ್ಯಂಡ್ ಅಂಚ ಹೊರ ನಾನು ಲೈವ್ಗೆ ಬರ್ತೀನಿ ಬಂಡ 5:25ಗೆ ಬರ್ತೀನಿ ನಾನು ಲೈವ್ಗೆ ಬತ್ತದು ಒಂದು ಅರ್ಧ ಗಂಟೆ ಇತ್ತೆ ಪೊಕ್ಕವು ಲೈವ್ ಅಡೆಗೆ ಸ್ಟಾಪ್ ಆಂಡ್ ಸೊ ಅಂಚ ಕೂಡ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡ್ತೀನಿ ಬಂಡ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ 1 ಅವರ್ ಮನ್ಪೇನು ಒಂಜಿ ಲೈವ್ ಒಂಜಿ ದಿನಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಂಡಿಕ್ಲಿ ಮಾತಿರಿಗಲ ಎನ್ನ ಇಂಟೆನ್ಷನ್ ದಾದ ಲೈವ್ನು 1 ಅವರ್ ಮುಟ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಂತೊಂದುಲ್ಲದಾಯಿ ಬಂದು ದಪಂಡ ಅವೇ ವಾಚ್ ಅವರ್ಸ್ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆವಡು ಇರ್ನ ಚಾಂಡ ಇಜ್ಜಿದೆ ಪೂರಿ ಚಾತಿಜಿ ನಾನು ಆವಡು ಪಂಡ ಚಾಪರ್ ಪೂಜತ ಗೊಬ್ಬರಜ್ಜ ಏನಿ ಟೀಚರ್ ನಾವು ಟೈಮ್ 5:21 ಓ ಅಲ್ಪನೆ ಮುಲ್ಪ 6:51.
ಒಂಜಿ ಒಂಜರ ಗಂಟೆ ಅಂಚ ನಾನು ಡಿಫ್ರೆನ್ಸ್ 3/4 ಗಂಟೆ. ಗೊಬ್ಬುದಾಂಡ ಓ ಅಂಚ ಏರ್ ಮಾತ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಆದಿತ್ತಂಡ ಮಾತೆರೆಗ್ಲ ಹಾಯ್ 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 ಅಂಚನೆ ಬೇಗ ಬೇಗ ಪೋಲೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪಲೆ ಬೊಕ್ಕ ಏರ್ ಮಾತ ಆಲ್ರೆಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಂದರ ಮಾತೆರೆಗ್ಲ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಅಂಚನೆ ನಾನು ಕೆಲವು ಒಂಜಿ ಮೊಸರು ಕುಡಿಕೆದ ವ್ಲಾಗ್ ಪಾಡ್ದೆ ರೀಸೆಂಟ್ ಅದು ಮುರೇನಿಯತೆ ಮ್ಯೂಸಿಕಲ್ ಚೇರ್ದ ಪಾಡ್ದೆ ಅವಿನ ತೂಲೆ ಮೊಕ್ಕೆ ಏರ್ ಮಾತ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಆದಿತ್ತದು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಂದಿಜರಂಡ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪಲೆ ಅಂಜನೆ ಎಲ್ಲಿಯ ತುಳುತ್ತ ಒಂಜಿ ಎಲ್ಲಿಯ ಯೂಟ್ಯೂಬರ್ ಯಾನು ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ಪಲೆ ನನ್ನ ದುಂಬಗ ಮಲ್ಲ ಯೂಟ್ಯೂಬರ್ ಆಯರೆಲ್ಲ ಚಾನ್ಸ್ ಉಂಟು ಐಕನಿಕಲ್ ಸಪೋರ್ಟ್ ಬೋರ್ಡು ಅಡೆಗೆ ನೆಟ್ಲ ಮುಗಿಂಡೆನ್ನ ಡಾಟಾ ಮುಗಿಂಡೆ ಅಂಚ ಥರ ಪಕ್ಕ ತಿರ್ತು ಬರ್ತದೆ ಅಮ್ಮನ ವೈಫೈ ಕನೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಪಂಡ ಲೈವನ್ನ ಎಂಡ್ ಮನ್ಪೊಡತ್ತೆ ಸೊ ಅಂಚ ಏರ್ ಮಾತ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಆದಿತ್ತದು ಎಲ್ಲ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಂದಿಜಾರಂಡ ಬೇಗ ಬೇಗ ಪೋದು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪೆ ಅಂಚನೆ ಎನ್ನ ಈ ಒಂಜಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ಗೆ ನಿಕಲ್ನ ಸಪೋರ್ಟ್ ಇಪ್ಪಡು ಏರ್ ಮಾತ ಆಲ್ರೆಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಂತದ್ದು ಸಪೋರ್ಟ್ ಮತ್ತೊಂದುಲ್ಲಾರ ನಿಕ್ಲಿಗೆ ಮಾತೆರೆಗ್ಲ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಪನೊಂದು ಭಾರತ ಬೇರೆ ಪೋದು ಎನ್ನ ಲೈವ್ ಕಟ್ಟಾಂಡು ಬಿಕಾಸ್ ಡಾಟಾ ಮುಗಿಂಡು ಅಂಚಾದ ಲೋಕೇಶ್ ಲೋಕಿ ಹಾಯ್ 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 ರವಿ ಕುಲಾಲ್ ಹಾಯ್ ಅಕ್ಕ ಹಾಯ್ ಮಾತ ಎನ್ನ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸ್ಗೆ ಹಾಯ್ ಹೆಲೋ ನಮಸ್ತೆ ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಮೈ ಕುಟುಂಬ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಎನ್ನ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ನನ್ನೆಲ್ಲ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಂದಿಜರಣ ಬೇಗ ಬೇಗ ಪೋದು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪಲೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ಪಲೆ ಈ ಎನ್ನ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ತುಳುತ ವ್ಲಾಗ್ಸ್ ವೀಡಿಯೋಸೇ ಪಾಡ್ದೀನಿ ನಾನು ಅಂಚಾದ ಏಪಲ ತುಳುತಕಲ್ನ ಇಂಕಿತ್ತ ಸಪೋರ್ಟ್ ಬೋಡು ಲೈವ್ಗೆ ಬರೋಂದಿಪ್ಪೆ ನಿಕುಲು ಪಾತೇರುಲಿ ಲೈವ್ ಇಡ್ಲ ಈರ್ನ ಊರು ಎನ್ನ ಊರು ಗುರುಪುರ ಕೈಕಂಬ ಬಂದು ಐ ಥಿಂಕ್ ನಿಕ್ಲಿಗೆ ಮಾತ್ರ ಗೊತ್ತಿಪ್ಪು ಈ ರೋಲ್ ಪದಾರ ಭಯಂಕರ ಬೈಯಡು ಉಮಿಲು ಭಯಂಕರ ಉಂಡು ಅದಕ್ಕಿತ್ತ ನಮ್ಮ ಉಮಿಲಿಗೆ ಹೆಂಕಲ ಒಂಚಿಂದು ಆನ್ ಮನ್ಪೋಡು ಹೆಚ್ಚಿಂಡ ಉಮಿಲ್ಡು ಕೊಲ್ಲರ ఒక ಏರ್ ಮಾತ ಎನ್ನ ಹೊಸ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಆದಿತ್ತಂಡ ಪಾತೆರ್ಲೆ ಲೈವ್ಗೆ ಬತ್ತಿನಕ್ಲಿಗೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ನನಗೆ ತುಂಬ ಗ್ಲಂಚನೆ ಬರೋದಿಪ್ಪೆ ಲೈವ್ಗೆ ಮಾತೇನೆಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಬೋಡು ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಲೈವ್ ಬತ್ತಿತ್ತೆ ನಾನು ಕಟ್ ಮತ್ತು ಕೊಡೋರ ಬರ್ತೀನಿ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ 1 hour ಹ್ಯಾಂಡ್ ಲೈವ್ ಓಕೆ ಇನ್ನಿತ ಲೈವ್ ಎಂಡ್ ಮಲ್ಪೆ ಎಲ್ಲ ಕುಡಾರ ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ಅಂತ ತಿಕ್ವೆ ನಿಕ್ಲಿಗೆ ಹೊಸ ವ್ಲಾಗ್ದೊಟ್ಟಿಗೆ ಹೊಸ ವೀಡಿಯೋದೊಟ್ಟಿಗೆ ಹೊಸ ಲೈವ್ದೊಟ್ಟಿಗೆ ನಿಕ್ಲಿಗೆ ಎಲ್ಲ ತಿಕ್ವೆ ಇಂಚನೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಂತೊಂದಿಪ್ಪಲೆ
ಓ ಉಜಿರೆದಾರೆ, ಓಕೆ. ಟೀಚರ್ ಬಾಯ್, ಟೇಕ್ ಕೇರ್, ಗಾಡ್ ಬ್ಲೆಸ್ ಯು. ಬಾಯ್ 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 ಬಾಯ್. ಮಾತೆಲ್ಲ ಇಂಚನೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಂತೊಂದು ಪ್ಲೇ ನನ್ನ ತಿಕ್ಕಗನಮ್ಮ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಲೈವ್ ಇಡು ಎಲ್ಲೆದ ಲೈವ್ ಇಡು ಎಲ್ಲೆಲ್ಲ ಆತೆ ಒಂಜ 6:30 ಅತ್ತನ 5:30 ಅಂಚಿ ಬರ್ಪೆ ಲೈವ್ ಬಾತೆರ್ಲಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮುಖ್ಯ. ಸೊ ಮಾತೆರ್ಲ ಲೈವ್ ಬತ್ತು ಸಪೋರ್ಟ್ ಮನ್ಪ್ಲೆ ಅಂಚನೆ ನಿಕುಲು ಏರ್ ಹೊಸತ್ ವ್ಯೂವರ್ಸ್ ಆದಿತ್ತರಣ ಎನ್ನ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಮೈ ಕುಟುಂಬ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಐನಾತ್ ಬೇಗ ಬೇಗ ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ನನಾತ್ ವ್ಲಾಗ್ಸ್ ಚಾಲೆಂಜಿಂಗ್ ವೀಡಿಯೋಸ್ ಮಾತ ಬರ್ರೆ ಉಂಡು. ಸೊ ಐಕೋಸ್ಕರ ಬೇಗ ಬೇಗ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಂತದ್ದು ಸಪೋರ್ಟ್ ಮಲ್ಪ್ಲೆಂದೆ ಅನ್ಕೇನೊಂದು ಇನ್ನಿತ್ತ ಲೈವ್ನ ಎಂಡ್ ಮಂತೊಂದುಲ್ಲ. ಸೊ ನಮ್ಮ ತಿಕ್ಕಗನನ ನೆಕ್ಸ್ಟ್ ದ ವ್ಲಾಗ್ಡ್ ಲೈವ್ಡ್ ಮಾತಿಟ್ಲ. ಸೊ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಟೇಕ್ ಕೇರ್, ಬಾಯ್ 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 ಪನೊಂದು.